उरली कानी आ, ये भांडे पड़े हैं, तेरे तै मांजे कोन्या जांगे, हैं? तो माँ, करण तो लाग रही हूँ, सारा काम करके ना सोई थी मैं, जब तक तो एक भी बर्तन कोनी थे, और अब ये किसने कर दिए, मन्ने कोनी बेरा। और तेरा बाप करेगा? तन्ने किमे घिट्या होगा, मांज ले इन्ने, कामचोर किते की। सुण माँ, मन्ने चाहे किमे भी कह ले, पर हाथ जोड़ूं, मेरे बाप ताईं ना जाया कर। और मैं कड़े कामचोर हूँ, सवेरे 4 बजे उठ के लाग दूं सारे घर का काम करण। जबान ना चलाओ मेरे आगे, इन हाथां नै चला ले, टूट ना रहे ये। हाथ ही तो चलाऊं माँ, ना मैं जुबान चलाती। और इसा के बिगाड़ दिया मन्ने तेरा? सारा घर का धंधा पिटन लाग रही, रोटी खाण के टेम पर मन्ने गाल मिले, और अब 2 ही मिनट तो लेटी थी, के कसूर सै मेरा? तेरा कसूर यो सै, तू म्हारे पल्ले पड़गी, हम तन्ने ब्याह के ल्याए इस घर में, तू इस घर के लायक थी ना। देख माँ, घणा बोलना तो कोनी चाहिए, पर बड़े बूढ़े कह्या करें, संजोग तो राम के घर तै आवे है। अब अड़े का दाना पाणी लिख्या था, मेरी किस्मत में यही थे, तो थम कौन हुए विधाता के लेख बदलणिये? ज्ञानी, ज्ञान ना दे मन्ने, सारी बातां का बेरा है। मेरी बात सुण, मन्ने तो तू है ना फूटी आँख नहीं सुहाती, अर के आराम करण पड़ जा बिस्तर में, काम करया कर आगे होके। 2 मिनट भी जब बैठी दिख गई ना, तो देख लिए, बहुत बुरा होगा तेरे गैल। माँ, अच्छा और बुरा जो भी होगा, वो भुगतना तो मन्ने सै ही। जब उस राम ने मेरी किस्मत में खुशी कोनी लिख राखी, तो आप और हम तो कौन हुए? और रही बात काम की, अपना घर का तो सारा कर ही लूँ मैं, आपके पड़ोसियां का भी काम मैं कर के आऊँ। तू मान जा, थारा जोर पड़ रहा ना काम करते ना, ये तो मैं आप कर लूंगी, छोड़ दे काम ने। काम तो मैं आप पे कर लूंगी माँ, और रह के गया, सारा तो काम कर लिया मैंने। के कर रोना मचा रखा है भाई वो? अरे काम पे हो रही है, देखे ने, दो भांडे पड़े हैं, ये मांजे ना जाते। के बात है, इन बर्तनां नै धोण तेरे घर के आवैंगे के? एक बार कही समझ में कोनी आवे, माँ ने कह दी तो ये काम कर ले। तो स्याणा, मैं काम करने की नाट रही हूँ, सारा काम करके सोई थी और इब दो भांडे हो गए, इन्हें शाम ने धो दूंगी, के बड़ी बात सै? और माँ, तू शर्म कर ले थोड़ी बहुत, तेरे काम ने कड़े नाटगी मैं। माँ, ये दल बदलू वाले तो काम ना करे, क्यों झूठ बोलने लाग रही है? अच्छा, माँ झूठ बोल रहा है, हैं? या ऐड बड़ी लुगाई झूठ बोलैगी अर तू साची होगी। दोबारा मुंह में तै सांस मत काढ दिए। जो काम कही है ना माँ ने, वो होना चाहिए पहलां, बिना आवाज के। जा माँ। अरे तन्ने भी काम ही कोनी करवाणा आंदा। अरे मैं के कहूँ भाई, मन्ने तो दो शब्द बोले थे, ऊं में इसकै आग लाग गई, बेरा नी के। बोलण तै पहलां डंडा ठाया कर, वो मारया कर कट्टे पर। हाँ, बोली हूँ, देख ले क्यूकर सिर पै आई है, मेरा ही नाम लगा दिया झूठा। तो वे दो शब्द मैं ढंग के बोले। फेर मैं इनको जूता काढूं के? जो तुम देखण लाग रहे वो सच कोन्या। चुप कर जा, ना मार देगा ना तो भाजी ना थे आओगी उरे। तू चाहो जो तो होणी लाग रहा इस घर में। कोनी होगे चुप? अब दीवार तै परले पासे फेंकूं? चुप हो जी यार, इसे में बुलाई है तेरी। तो तुम मेरी कदे भी कोई काम कर ले हो। सुण राखी है तेरी, तेरी सुणन खातर आ गए मामी उरे। मन्ने हर बार चुप करो, या बात ठीक कोनी थारी। भाई रांड के कती अक्कल नहीं लागे। हे राम, लाइट और चली गई। आगी, होगी तसल्ली? क्या की तसल्ली? के कर दिया? और के करेगी? अरे बहू बेटे का जूत बजवाओ तो उनके मन नहीं मिलण देती। सारी हाण उनका रासा राखो बहू के जी ने। मैं? और मैं? मन्ने के कह्या है इसा? एक बात बताओ, छोरा बाहर न जा है, बिना प्रेस के कपड़े पहर के जा है, हैं? जब मैं करया करती ना काम इस छोरा का, तो आगे तै आगे करया करती। अर यो, इब इसका हाल देखियो के हो रहा है। अरे तेरे खोदे ओड़ सै, तेरा ही खोया ओड़ सै यो। ना काम का ना धाम का, जा सै यो ऑफिस में, इन्हें चाहिए प्रेस के। बाहर हांडे सै पां के पां मारता, के मैं कमाता कोन्या। तो काम देखे तो है, पर्सनैलिटी थी छोरा की, ठीक? अर या ना तो इसने किमे बनाना आता, ना इसने किमे काम करना आता, हर काम में कमी है इसके। अरे ओ बेहुदी, ना ते कोई तेरी पर्सनैलिटी थी अर ना किते तेरे छोरे की। कोई चाम का प्यारा ना होता, काम का प्यारा हो जाए। अरे बहू में, अरे बेचारी के मुंह में जुबान ना, पलट के जवाब नहीं देती, सारे दिन काम करे अर तमने ए में कमी दिखे जाए। ओ हो हो, देख के मेराई हो बहू की, सारा दिन घर में मैं रहूं हूँ, थम ना रहते। मैं इस तै कह कह के काम करवाऊं हूँ, के मजाल अपना आप या काम कर ले। फेर बताण में मुंह दूख गया तेरा, अक जीभ लिकड़ के पड़गी? ना तो मेरी जीभ लिकड़ी, ना मेरा मुंह फुट्या, कहूंगी मैं तो, घर में रहूंगी तो। अरे ओ पागल, तेरी समझ में क्यों ना आमती? ये काम पड़ोसी करया करे, अर वे पड़ोसी जो अपने ते चिढ़ते हों, अर ये तो घर के घर में इसे खोदण लाग रही है। माँ बाप न्यू चाह्या करे अक म्हारे बहू बेटे का मन मिल्या रहे, तू इनने के मन पाड़न पे लाग रही है। मन्ने के मन पाड़ दिए, बड़ी बूढ़ी हूँ, कही जाओगी बात तो। काल ने मैं नहीं कहूँ ना तो मन्ने कह देंगे, तन्ने क्यों ना समझाई या बहू। तन्ने कोई ना कह, समझाण के बल समझा। वो बाहर की चिंता मत करे तू, चिंता अपने घर की करे। तो ताला लगा लूँ इस मुंह के। बड़ा एहसान होगा तेरा, कर ले यो काम तो। लुगाई सूं मैं, मुंह के ताला कदे नहीं लाग सके। कर ले यो काम तो। बात सुन ले, देख सुन, मैं कोई तेरे पे छो माँ के नहीं कह रहा, मैं कह रहा हूँ अपने घर ने संभालने की। आगे तू न्यू करेगी, जै कोई बात हो भी जा, तो बहू ने एकांत में समझा दे। छोरे के आगे बहू तो नहीं कहेगी, और बहू के बारे में छोरे तो कुछ नहीं कहेगी। तो मैं तो अकेली में ही कहूँ थी, वो छोरा आ गया अचानक के, छोरा का बर्दाश्त कोनी हुई, बोले थी उल्टा मन्ने वा, उसने भी कह दी। कौन सा गलत काम कर दिया फिर? अरे भागवान, वा इतने अच्छे खानदान की बहू से, कदे तेरे ते पलट के जवाब नहीं दिया से। और जिस दिन पलट के जवाब दे देगी ना, तू न ना कह ली तबे भी, तू ना काढ़ोगे आगे सांस भी। इतना ही कूदे से, इतना वा तेरी सुने से। हाँ, बोल के दिखाओ ना मेरे आगे वा। जब बोलगी ना मेरी सासू के ना बीच में तो पाड़ दूंगी। मंजू हूँ मैं। बेरा है तन्ने, 22 साल हो गए मेरा आए, बूढ़ी हो ली, बेरा है तेरा नाम मंजू है, पर तेरे कोई फर्क नहीं पड़ना। तन्ने कितनी भी समझा ले, तेरी गेल तो वो काम हो रहा है, भैंस के आगे बीन बजावे, वो मटर मटर लखावे। मैं नू सोचू थी, ले बाहर ने बैठ जाइए दो घड़ी, चैन की सांस ले लिए, पर मन्ने कित्ते भी चैन नहीं। भीतर जाऊं तो वे बड़बड़ लाग जा हैं, बाहर ना आऊं तो थम। खून पी राख्या से। खून तई कुणबे का मीठा मीठा तन्ने पी लिया, चैन तई कुणबे ने तू ना जीण देती। बेरा ना कद पैंडा छुटेगा इसते। तमन्ना। भाभी। ठीक से? रोए क्यों लाडो? ओ बावली, क्यों रोवे? और एकली? बटेऊ कोनी आया? हाय भाभी, कित का बटेऊ? के बात होगी? बात तो बता। वो के मन्ने कुछ माने है? वो तो बस अपने घर क्यां ने माने है। अपनी माँ का चमचा हो रहा है, जो उसकी माँ कहे वो ही करे मेरे गेला। तू रोवे ना, आई है, बैठ, चाह पानी पी ले, फिर माँ आ जावे, माँ ताई बात करिए। बाबू भी कह के आओगा, तेरा भाई तो कहूंगी, तेरा भाई बूढ़ा कह के आओगा उन्हें जाके ना। नू थोड़ी ना होया करे, थोड़े दिन ब्याह न हुए हैं, देखिए माड़ी कर दी छोरी जमाई। भाभी, यो काम आज तै ना हो रहा। जब तै मैं उनके घर न बहू बन के गई हूँ ना, जब तै मेरे गेला यो एक काम होण लाग रहा है। पर मन्ने कदे नहीं बताई थारे तै मखाना, कदे नहीं बतानी चाहिए। मेरा घर है, जिस तरह गई थी अपने माँ बाप का नाम। हाँ, तो तन्ने सही करया। ब्याह पीछे बेटी ने संघर्ष करना चाहिए। हो सके जब तक लड़ो अपने हालात तै, बताना कोनी चाहिए, लेकिन पानी जब सिर के ऊपर तै जा ले ना, तो लाडो बतानी भी चाहिए। और देख, मेरी इस घर में कितनी चाले है, कितनी कौन सुने है, तन्ने भी बेरा इस बात का। भाभी, मन्ने सारा बेरा है, एक एक बात का ज्ञान रवे मन्ने, फिर मैं क्या करूं? बस ये कति सिर के ऊपर तै पानी जा लिया ने, जब आई हूँ मैं तो झोला ठा के ने। देख, छोटा मुंह बड़ी बात कहनी तो ना चाहिए, लेकिन फिर भी थोड़ी कही मैं, तू घणा समझ जिए। तेरी भाभी किन हालात तै लड़ रही है, इस बात ने भी मैं ही जानू हूँ। भाभी। और तेरे माँ तो सै, भाभी सै, तू अपना दुख रो सके है, और मैं किसका आगे अपना दुख रोऊं? एक बाप का टूक सै, और उसमें भी दिमाग कोन्या। भाभी, आ तो गई मैं, फिर मेरे नू समझ में ना आती, मैं माँ बाबू ने क्यूकर बताऊंगी? तो सारी बात बताइए लाडो, तू एकली थोड़ी ना है। मैंने नू सोची थी, माँ बाबू ने विदा कर दी, अपना घर बसाऊंगी। माँ बाबू नू सोचेंगे, या छोरी तो झोला ठा के आ गई। घणी माड़ी सोच गी लाडो, बेटी ब्याह पीछे तोड़ के थोड़ी ना बगा दिया करे। उसका आणा जाणा, इब तेरा के कोनी करणा, सब किमे करणा है। और बटेऊ ने देखे धमका देंगे कैड़ा सा, आपे सुधर जाएगा वो। चल। कोई बात ना। अरे वो गुंजन भाभी कड़े गई? बाल्टी और भर दे। किस तरह आप? अरे अक्षय। राम राम माँ। राम राम। ए बूढ़ सुहागण रे बेटी, तन्ने तो जी राजी कर दिया है, आ गई तू घर ने। और तेरे बिना कति खाली हो रहा था यो घर, मेरा तो जी कोन लागे था। हाँ, ये बाकी तो न्यू ए है माँ, है ना? और न्यू ए है, कोई बोल के राजी कोनी मन तो। आए माँ। हाँ। पर तू काम क्यों लाग रही है? और बन्नो कित गी तेरी? घर ने बड़ी कोनी, उस तै पहले ये बात करण लागी। अरे भाई जा तू, चल चल चल, बैग लेके चल। पाणी काढ़े है, उसने भी वा काढ़ के देगी ये। तो कपड़े धोए सै, वो निचोड़ूंगी। इसकी फालतू बात पाणी ना। अरे तन्ने तो बेरा उस हरामण का, काम का हाथ लगावे ही कोनी। माँ मन्ने तो बेरा आपका भी है, आप तो उससे दबते कोनी, तो फिर आप क्यूकर काम करण लाग रहे हो? तन्ने बेरा कोनी के तेरे ससुरा का, वो मन्ने बसण ही ना दे। काम कर लिया कर, काम कर लिया कर, बहू अकेली पड़गी तो करना पड़े। अर नू बता, इबकी बार के लेके आई मेरे खातर? माँ, तन्ने बेरा तो है, मैं खाली हाथ नहीं आऊंगी। तेरी खातर दो सूट लेके आई हूँ। नू तो मन्ने बेरा है, मेरे मन में हो ना, उस तै पहले तू ले आवे सारी चीज। तन्ने बाजार में जाण की जरूरत ही कोनी, तन्ने बेरा नहीं, घरे बहुत सै। हाँ, या तो है। उसका के करूँ, नंगे घरां की है वा तो। मैं नू कहूँ हूँ, मेरे खातर एक तिल भी कोन लेके आवे, और तू इतना किमे ले आवे है। ए माँ, उस धोरै खुद दे कोनी कि वा अपने सूट समा के पहर ले। वो चीथड़े से लपेटे रहे, उनके खाण नै दाणे कोन्या। वा कित तै तेरे सूट लेके आवैगी? और जिंदगी खराब कर दी, गैल म्हारी भी और छोरा की भी। छाती पे बैठ गई म्हारै आके नै या तो। ए माँ, इब तो भुगतणी पड़ेगी, चाहे रो के भुगत लो, चाहे हंस के भुगत लो। साची है क्या है? चल चलेंगे, घाम हो रहा है। चलो। बाद में निचोड़ूंगी कपड़े, और ना उसने कह देंगे आ जा, इब तो तू आ गई। बेटा, जिस तरह हमने अपनी बेटी थारे तै दे रखी है ना, न्यू म्हारे भी दो आ रही हैं। पर बेटा, इसका मतलब यो तो ना होता ना, अक खामखा की बातां पे, छोटी छोटी बातां में घर में कलेश ठा के खड़े हो जा। हाँ, मान लिया, बालक सै, नादान सै, किमे बोल दिया होगा, तो बेटा घर बसाणा है, तू भी तो थोड़ी बहुत हलीमी खींच सके है। ना, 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 ना बेटा, ठीक नहीं होता ये छोटी छोटी बातां पे उछलना, हैं? हाँ, ध्यान राखिए, आज तै पाछे कुछ कह मत दियो छोरी ने। हाँ। मेरी बात सुन रे, मेरा भाई सै पुलिस में, ठीक? अर जे तीन पाँच करेगा ने, तो जेल के भीतर पाओगे, समझ गया? हाँ। अरे मेरी फूल जिसी छोरी, थमने बेचारी का क्या हाल बना दिया, हैं? शर्म आई थमने? मेरे आगे घणा चप्पर चप्पर तो बोले ना, ना कर दूंगी सीधा 2 मिनट में आगी तो। के बात? मेरी छोरी बाहर न पड़ी है के? माँ बाप जीवैं सैं इब्बे उसके। वा दूसरी बहू आते छोटनी है, थमने इसकी कदर ए कोनी कती भी। हैं, क्यों जात दिखा रहे हो गाम में? जब तो इतनी लांबी जीभ काढ राखी थी थमने, बोलण जोगा सै के तू? ए बेशरम, शर्म आणी चाहिए, माँ का कहे में चाले है, या तेरे किमे लागती कोनी के? हाँ तो ले जाइयो, मेरी छोरी ने ढंग तै राखोगे। देख लियो फिर, जे तीन पाँच करी है ना, मैं बर्दाश्त नहीं करूंगी। हाँ, ले जाइयो। अरे ओ। हो गए ना सीधे? सीधे हो गए। तू क्यों छोरी का घर उजाड़न पे लाग रही है? बाबू, घर ना उजड़ता, माँ सही कहवे है। ए बावली बेटी, ठीक ना कहती या। बेटी, किसके घर में ना होती थोड़ी बहुत, हैं? सबके घर में हो है। तो इतनी होया करे के, छोरी बेचारी दुखी होके घर ना आई सै। चुप हो जा। क्यों चुप हो जा? हलीमी तो बात करे उनते। माँ नै किमे ना कहवे, माँ सही कहवे, बेरा है। बताऊं, छोरी इसी तो तू होगी, अर इसी है तेरी माँ। उड़े जा थोड़े ही तेरी दाल में नमक हो जा, कम हो जा, फालतू हो जा। माँ, दाल में नमक फालतू हो गया, ये मेरे ते न्यू बोले। ए, जो बात घर में होगी, उड़े की बात उड़े राख्या कर, आड़े के कानां मत गोया करे। फिर या सै बम्ब पाट के खड़ी हो जा, या उजाड़ देगी एक दिन तेरे घर ने। ना, जै किमे ऊंच नीच हो जाती छोरी गैल, फिर के करते थम? माँ, एक बार रुक, नू बता बाबू, दो भाभी आ री, इनका के उजड़ गया? कितनी प्यार तै रहवे ये। मेरे कानी के देखो घूर घूर के? मैं न्यू देखूं हूँ, या छोरी के कह है? के कह है छोरी? अरे, तन्ने जवाब भी दे देता, या छोरी बैठी से। क्या था बाबू, क्या हो गया? छोरी हूँ तो मन्ने भी बताओ के बात से? ए बेटी, इसी कोई बात कोन्या, किमे हो तो तन्ने बताऊं, हैं? या से ना या, इसकी घणी मत मान्या कर, ना तो या तन्ने घरां बिठा देगी बेटी, उजड़वा देगी तेरे घर ने। मैं अपनी बेटी ने घरां बिठा दूंगी? रहण दो ने। तेरे कर्म तो इसे सैं, इब जिस तरह तू बटेऊ तै बात लाग रही थी करने, न्यू रिश्तेदारी निभाया करे के? वे तो आदमी अच्छे सैं, अक जो साइड दे कह दी ठीक से माँ ले जाऊंगा, हैं? हाँ, बहुत अच्छे हैं, थमने तो दिखे ही कोनी, छोरी घर ना आगी बता। अरे ओ बावली भेंडला, जै वे तेरे जिसे हों, तो उजड़ गया था आज। रहण दो, थमने तो फालतू की बात आई जा है, मैंने सही फैसला करया है यो। यो तो ठीक करा चाचा, जब थमने मेरे धोरै फोन कर दिया, ना तो मन्ने बेरा भी कोन पाटे। हाँ, सच्चे ही। आऊं भी क्यूकर? थम तो चाचा आते कोन्या, और बाबू सै मेरा बावला। इब कौन देखभाल करेगा? जब भाई भी हो तो भाई भी देख ले। दिखां, मैं इनते बात करूंगी, जै ये मन्ने भेज देंगे तो हफ्ता 10 दिन खातर मैं आ जाऊंगी। ना चाचा, तुम सरकारी में दिखा दो, पर डॉक्टर के तो लिया जाओ बाबू ने, मेरी बात करवा दो एक बार। तो चाचा, इसा के अन्याय हो गया? मेरे बाबू की जमीन मैं थारे नाम करवा दूंगी, बस मेरे बाबू ने दिखा लो एक बार डॉक्टर के। तमने बेरा तो है, इसा सासरा मिल्या है मन्ने, मन्ने खुद सुख का पाणी कोनी आड़े, बाबू ने कड़े तै ल्याऊंगी मैं यहाँ। फोन भी काट दिया। आप तै एक बात करनी है। अरे बात तो ठीक सै, उरे कोई मर रहा है के जो रोण लाग रही है? मेरा बाबू घणा बीमार हो रहा है, मेरे घर छोड़ आओ। उसने बीमार कोन कहंदे, उसने पागल कहे हैं। पागल में और बीमार में फर्क हो है। जिस इंसान के दौरे पड़ते हो ना, तो बीमार कोनी होया करता। तो मेरी बात ने क्यों ना समझ रहे? मैं मानूं मेरा बाबू बावला है, पर मेरा बाप सै। तो मैं के करूं? वो तो रोज नुए रह है, रोज उसके दौरे उठे है, तो इसका मतलब मैं तने ओड़े खंदा दूं? आड़े काम कौन करके जागा? कड़े गई हूँ मैं, कितने दिन हो गए ब्याह ने, आज तै अपने घर ने गई हूँ। मेरा बाप करता रह जा बेटी, तो एक रात। तेरा बाप तो रह रहा करदी ने, तने इतनी ये सेवा करने का तेरा जी करे है, तो माँ बाबू तो मेरे भी हैं, इनकी कर ले सेवा। इनने तो तू गाल बका है, इनका कहोड़ा ना नाटा है। मैं आज तक उल्टा ही कोन बोली, ऊंचा कोन बोली, गाल क्यों बकूंगी? अच्छा, मैंने तो देखा ही कोनी है जणू। तो जब मन्ने घर ने ना भेजो, तो मेरे बाबू ने आड़े ले आओ। क्यों, पूरा धर्मशाला खोल रखी है के? या ट्रस्ट चला रखा है हमने? कोई भी आओगा और उसने राख लेंगे और उसका इलाज करवा के भेज देंगे। मेरा बाबू मर जाओगा, मन्ने भेज दो। देख, मन्ने है ना, परेशान मत करे। मैं नू कहना आया था, मेरे कपड़े धो दिए, कल मैंने बाहर जाना है। आगी बात समझ में? कपड़े धो दूंगी, प्रेस भी कर दूंगी, सारा काम कर दूंगी। तो उसके बदले मैं तने नू कह दूं कि हाँ ठीक है, तू जा, तेरा बापू उधर है, या उसने उरे लिया। मतलब बदले में काम करेगी तू, हैं? जिंदगी भर अड़े ही तो काम करना है। मेरे बाबू के आखिरी सांस चलने लाग रही, मर जाओगा वो, एक बार मिल आण दे। मेरी बात सुन, जो भी तू ये कहना बीमार है, बीमार आदमी अगर मर जाए ना तो ठीक है, छुटकारा मिल जाएगा उसमें। किसी बावली बात कर रहे हो? तो सही कहूँ मैं तो, गलत के कहा इसमें? मेरा बाप भी तो बच रहा है, और उसते भी नू कहो तम, छी, शर्म कोनी आ रही के? क्यों जीते जी मारो उसने? छी आली आई तो चाल की ना। के करेगा वो एकला उड़ै? बिराने होण लाग रहा होगा। या घर परिवार तेरा सै, वो संभाल ले उसने। बाबू की जमीन? जमीन तू राख लिए, नहीं बेच दिए तेरी ने। मैं क्यों बेच दूंगी? अपन तो कह दिए अपने चाचा तै, चाचा अपने नाम करवा लेगा। के करना है जमीन का? अच्छा। जब मेरे जमीन तो, जमीन बरतेंगे वे और खर्चा लगावां हामी। हाँ, हैं? तो कहण लग रही ना, जब मन्ने उड़े भेजो ही कोन्या, मेरा बाबू मर जाओगा, तम दाग पे जाण जोगे कोनी। तू मन्ने नू बता दे। तो उसकी जमीन का मैं करूंगी के? कुछ ना करे ना, तो अपना काम कर और चुपचाप पूरे कूण में पड़ी रह और जो कहा जा वो कर लिया कर। मैं तेरे पाँव पकड़ूं। ना, मन्ने कोनी पाँव पकड़वाने। मैं हाथ जोड़ूं। 2-4 दिन खातर भेज दो। देख, भेज दो थाना। हो जाएगा। एक रैपटा धर दूंगा तेरे, और फिर तू चुपचाप काम करेगी भाज भाज की। बेशक मार पीट लियो, पर मन्ने मेरे घर भेज दो, मेरे बाबू ने जरूरत सै मेरी। मतलब नकटी हो रही है, मार खाण की आदत होगी, है नी? नुए होगी बात है। तुम चाहे किमे कह लो, अत्याचार सहन लाग रही हूँ मैं, और सह लूंगी। अत्याचार सब है। तो मेरा अत्याचार क्यों है? होण लाग रहा है? मेरा अत्याचार क्यों है? क्यों होण लाग रहा है? यो कम सै के? तन्ने अत्याचार तो देखे कोनी है। मैं तन्ने बोली बना दूंगा मार मार के रैपटे। किमे कर लिए चाहे, मन्ने चाहे पंखे के टांग दिए, कोई आंट कोनी। अपने घरां जाके मरिए पंखा का लटक के तो। ये मेरे बाबू धोरे जा आण दे, मन्ने जाना। तू वो तेरा काम कर ले, जाके कपड़े धो ले, चल। माँ खा के जी, माँ हाँ भर देगी जब छोड़ आओगे। मेरे आली घाट समझ में आवा है, या माँ अलग तै हाँ भरेगी? एक बार और सोच। मैं ही धरूंगा तेरे, जिद्दी करके बैठे है। ये फोन दे उन्ने। ये फोन की वजह से नाश हो रहा है, काम कर ले चल। चाचा का फोन आओगा, बाबू ने हॉस्पिटल में ले जाऊंगे। नो, चल, चल, काम कर वो। धरू करा है। नकटी होंदी जा दिन ब दिन है। फोन नहीं फोड़ूंगा पहला तो आज। गुंजन, थोड़ा मोटा काम कर लिया कर भाई। काम तो करूँ हूँ, ये तन्ने दिखा के काम करूँ के मैं? वो भाभी लाग रही है। तो फिर काम तो करेगी वा, इब उसके नाम का बाहर का काम तो करणा कोई आवे कोनी। कपड़े तो सारे गए हैं, मेरे भी कपड़े वा धोगी। हाँ, तो फिर मैं रोटियां कर लूंगी। तो घर में के रोटियां काम भाई? बुहारी, पोछा, बर्तन, कपड़े, इनमें हाथ बटा दिया कर। बेरा के बात है जी, आजकल ना आप लुगाई ही राड़ा होते जाओ। हाँ, जिस तरह लुगाई बैठ के चुगली नहीं करया करे, इतने वो काम कर लिया, ये मेरा फलाना काम रह गया, आपने तो वो काम कर रखा है। वो अब इंसान है, जै तै कहूँ। के कर दे है चुपचाप, अगर नाट जा फिर तन्ने करना पड़ेगा। दिल तो नहीं आ गया आपका उसके ऊपर? ए बेहूदी, शर्म कर ले। कर तो रखी। बोलते नहीं, कम से कम नू तो देख ले, बोल रहे कैसे। आपने शर्म आवे है? भाभी है मेरी। फिर मैं के तन्ने उसका लोग बनाऊं हूँ? लुगाई तो मैं ही रहूंगी तेरी। अरे इतनी हिम्मत ना है तेरी कि तू आंख भर के किसी और कानी देख भी ले। अरे मन्ने देखना क्यों है? मेरा उससे रिश्ता भी के है, भाभी है मेरी। अरे कम से कम या बिना अड़ की जुबान है, संभाल ले इसने। ठीक सै। मन्ने काम की कही थी तेरे तै। के काम कही थी? अरे वो बेचारी एकली लागी रहे। क्यों? भैंस भूस सै के वा? तो उसने फिर महारानी बना दो आप। ये महारानी बना दो, बस उल्टी बात कहनी, महारानी बना दो। इंसानियत देख ले। ओ बाबा, तेरी गैला माथा नहीं मार सकती, ठीक सै? आपके मन में जो हो ना, आप नुए करो। आपने वा हाथां बैठा के राखणी हो या सर पर बैठा के राखणी हो, वो आपकी इच्छा है। राख राखी है, तन्ने क्या की कमी है? पर एक बात तो सोच, उसके बेचारा के पीछे का सहारा कोनी कोई, हैं? माँ उसके कोनी, वो बाबू सै, वो पागल सै। तो मैं के करूं? मेरी की छाती फूक रहा तू? माँ तै कह नहीं सकता, कम से कम तन्ने तो कह सकूं हूं मैं। कह दी ना, सुन गई मन्ने, पर मैं तो वो करूं जो मेरे मन में है। मजबूर हूं कि मैं ना कह सकता मैं, बस इतना लगा ले। तू थोड़ी ना है, मैं हूँ मजबूर तो। हाँ, तै मजबूर है, सही बात है। एक औरत होके एक औरत का साथ नहीं दे सकती, बहुत बड़ी मजबूरी है तेरे में। ठीक सै, कोने तक हाथ जोड़ूं तेरे तो मैं, अंडा छुट्या। हाँ। इस दिव्या के पर किमे घणे नहीं खुलण लगे? और खूब हवा में उड़े सै या तो इब। तो फिर काट दे माँ इसके परां ने। एक गए बित्ते घरां की है, शर्म तो सै कोनी इसके, बेशरम है कती ये। सारी रात बेरा है, दर्द में इतना कहारती रहूं हूं मैं, इसका नू नहीं कि ले माँ के पैर बोच दूं जाके ने, हैं, थोड़ा आराम हो जाएगा। खा पी के नै इसी पड़ जाएगी सांड सी, मैं इनको उठ के देवे ही कोनी। अर तू देख, कितना तो काम करे है, इतनी सेवा करे है मेरी। माँ, मन्ने नू बेरा है कि माँ बाप की सेवा करांगे ना, तो भगवान हमने उतना ही फल देगा। हो रे, माँ तो सै कोनी, कौन उसने संस्कार देवे था, क्यां की समझ कोनी। माँ। के सै? वो मेरे बाबू की ज्यादा तबीयत खराब हो रही है। आए, तन्ने शर्म कोनी आती? तीसरे दिन के डोंडरे हो रहे तेरे। तेरी माँ ने तो तू पहला खागी, अर इब तेरे तीसरे दिन के बहाने रहे हैं। कदे मेरा बाप मर गया, कदे मेरा चाचा मर गया। कितने ना खाओगी? हद कर दे जीजी तने, इतना बुरा तो ना बोल। मेरा बाबू बीमार सै, मरा कोन्या। और रही बात घर जाण की, अरे कौन से दिन खंदा दी तमने? ब्याह करके जिस दिन तै इस घर में आई हूँ ना, अड़ी एक कूणा में सांस लेण लग रही हूँ, वो भी घुट घुट के। और आप या बात कहो, तन्ने तो मेरा दुख समझना चाहिए, पर ना, तन्ने तो औरत का दुख दिखाई कोन देंदा। अरे तेरी छोटी बाहण बरोबर हूँ मैं, तू समझती क्यों कोन्या? पर तू तो बस के कहूँ जीजी। के दुख ना के हमने तो हळ में दे रखी है। ऐश मारण लाग रही है, मर्जी का खावे है, मर्जी का पैर ओढ़े है। यो काम तै बचण के जो तेरे ड्रामे रहे ना तीसरे दिन, वो सारे समझूं मैं। तू तो नू सोचे है कि मैं तो अपने घर चली जाऊं और गुंजन अकेली तंग होई रह काम में। सही कहे जीजी, कौन से दिन तने के काम करया? चल छोड़, तू छोटी सी बात बता दे, तने चा चीनी के डब्बे का बेरा है? अक तने नमक के डब्बे का बेरा है? तने नू बेरा है घर में आटा कितनी बाल्टियां में धरा है? फिर तू मेरे तै नू क्यों कहवे है कि मैं काम तै घटूं? चुप कर जा, बहुत देर होगी सुणते होए, जबान कम चला ले। माँ, मैं काम तै माड़ी कोनी हो रही। तू कहना के चाह है? या घर में किमे काम कोनी करे? अब नुए कहना चाह है कि आए काम करे है, मैं तो कुछ करती ए कोनी। सब दिन आगे पीछे तेरे काम के नहीं हांडे जाऊं, घेर का काम मैं करूं, रोटी टुक का मैं करूं सांझ का, और लत्ते मैं धोऊं, शर्म नहीं आई, दोष लगाती है ना झूठे। ठीक सै बेबे, तू ही सारा काम करे, मान ली मन्ने, पर तू माँ तै सिफारिश करके इतना कहवा दे कि मैं अपने घर ने चली जाऊं 2-4 दिन खातर। तू चाहवे के है, माँ बेटा में फूट पड़ जा के इब? किसी बावली बात करे माँ, फूट के पड़ेगी? तम थारे बेटा ने कहोगे, थारा बेटा थारी सारी बात माने है। मैं कोनी कहूँ, तू तो चाहवे नू है, माँ बेटा अलग हो जा और मैं इस घर तै लिकड़ जा। घर तै जाणा कौन चाहूगा, के सै मेरे उड़े बाप के अलावा? जै इस घर की देहली तै तन्ने बाहर कदम रख दिया ने, तो मुड़ के आ ना जाइए। आगी बात समझ में? वाह बेबे, तू इब अपने घर ने 15-20 दिन रुक के आई थी, उड़े के था? कोई बीमार होया था या ब्याह सगाई था? किमे कोन था ना। अरे तेरी माँ ने कुत्ता ही तो काट गया था पैर के, बस उस्से खातर चली गई तू। और आड़े मेरा बाबू मौत और जिंदगी तै लड़न लाग रहा है, वो कोन दिख रहा के तमने? तम क्यों कोनी समझ रही? तेरी इतनी हिम्मत, मेरे घर कती जाण की हिम्मत क्यूकर होई तेरी, हैं? अपनी औकात में रह के बात करे, आई समझ में? बेबे, गलत के कह दिया? तू मेरे बराबर नहीं है, तू क्यों ना समझ रही? तेरे भी तो माँ बाप सै। ए, इसके एक हाथ और दे, इब्बे भी चुप कोनी हो रही है। या मेरी होड़ करण लाग रही है माँ। तन्ने ढंग से कदे अपने घर में रोटी खाई है? तेरी इस घर में मेरा के औकात है? सिर्फ कूण में पड़ के ना टुकड़े खाण की। मेरे लेवल बराबरी की नहीं है तू। ठीक कही बेबे, मैं तेरे लेवल की कोन्या, और ना मेरे इसे संस्कार जो मैं अपने तै छोटे बड़े पै हाथ ठा दूं। मेरे माँ बाप ने बढ़िया संस्कार दिया मेरे तै। अरे सारा घर का काम करन लाग रही, इनकी सेवा पाणी में किमे कमी नहीं। तेरा के कहना कोनी मान रही मैं, आज भीख मांग रही हूँ, क्यांकि सिर्फ मेरे बाप धोरे मिली आऊं मैं। ए, मैं तो नू चाहूँ तेरा बाप मर जा। माँ, हद हो गई है। तू जा बेबे, अपना बैग पैक कर, जा सके तो अपने तू भी गुंजन, या तो चाहवे नू है, काम तै छुटकारा मिल जाए इसने। हाँ, शांत। इसने या भोंक ली ना कुत्ते की राड़ा, इसने कह ली अपने मन की। इब हम कहवांगे तने कि तेरे हाथ में है, यो गेट पड़ा, तू जा सके है, पर एक शर्त पे। धमकी दे रही है ना? ना, धमकी कोन दे रही। सिखाओगी और करेगी के? पहले सुन तो ले, इतना प्रवचन ना दिया कर लाडो, पहले बात सुन्या कर, फिर बोल्या कर। या जो लकीर है ना, अगर इसे लांघ के चली गई ना, तो नू समझ ले, इस घर के दरवाजे हमेशा हमेशा तेरी खातर बंद हो जाएंगे। मजबूरी में कती बांध ली थमने। एक तो तेरा जेठ ने लक्ष्मण रेखा खींच दी और एक थमने, पार करूँ तो भी क्यूकर? गुंजन, भगवान देखण लाग रहा है, यो आड़े ही न्याय कर देगा। मेरे एक एक आंसू खून का है, इस बात ने याद राखिए। जो उड़े मेरे बाप के किमे हो गया और मैं उड़े ना जा पाई, मैं नहीं, मेरी आत्मा के यो परमात्मा भी माफ नहीं करेगा थमने। दो चार और मारूं या कसर रहगी? ना बेबे, पाँ पकड़ूं मैं तेरा माँ। एक बार मेरे बाप को ले आ। आजा। चल। बिगड़ाती रहोगी। गुंजन। माँ। हे भगवान, इसे के पाप कर दिया मन्ने जो इतनी बड़ी सजा देण लाग रहा कि एक बेटी अपने बाप ते भी कोनी मिल सके। मम्मी, धोवै ना। बेटा। अरे डॉक्टर नाट रहे मुंह ढकण ने, कितना शर्म भी आवै है। मन्ने बता दे के काम है। क्यूकर बताऊं मैं आप तै? लुगाई के 70 काम हो हैं। आपके माए। माँ। अरे हाँ। इसतै बूझ एक बार, मैं काम बताओ यार। जा परे ने। अरे मैं इसके धोरे भी ना जाऊं। बांस तो इतनी भुंडी आण लाग रही है, अर जै या बीमारी मेरे लागी तो और मन्ने कौन संभालेगा? उल्टी बात करे माँ, नू थोड़ी लाग्या करे, मैं भी तो बैठा हूँ। भाई तू बैठा रह, तेरी तो लुगाई सै, मैं ना जाऊं। तेरी भी तो किमे लागती होगी माँ। मेरी लागे थी, ईब किमे ना लागती आ। एक बार बात तो सुण दे उसकी, परे नै जाके। रहण दे श्याणा, माँ ने तो मैं तोड़ के बगा दी। सुण दे माँ। ये दिमाग खराब हो रहा है के? जब नू कह दी मैं कोनी जाऊं भाई। कोई बाहर का होगा माँ? तो श्याणा, टाइम टाइम की बात सै। कदे तू माँ संभाल ले। नू कह किमे काम और सै, माँ तै बतानी पड़ेगी। इसा के काम हो गया? कोई काम कोनी माँ। बस दुखी करणा है इसने कि मैं तो खटोली पकड़ ली, हमने नचावेगी भी या पड़ी पड़ी। भाभी। देवर, इसकी दवाई का टेम हो रहा है, दवाई कोन देणी के? दे दे भाभी। देखे नी धर्मात्मा। बाबू। हाँ भाई। और तू चिंता ना करे। ए बेटी, ए के हाथ का पाणी पीवे तू? अच्छा लागे सै तने के हाथ का पाणी? हैं? इतने तो बांस आती होगी पाणी में तै। मान जाओ ना बाबू। ए, के मान जा? ए बावली ने बर्तन ही न धोणे नहीं आए कदे, कोई काम करणा ही नहीं आए, अर रंग भी देख काला। तमने तो माँ बेटियां ने में तो बांस आती होगी। बस करो बाबू, होगी मेरे ते गलती। ए थारे ते गलती कित हुई? गलती तो इस ते हुई, जो सारी हाण थारे आगे पीछे हांडे गई। इब या देख ले ने, तेरे लावे भी लागती हो, देख कितनी दूर खड़ी है, हैं? या थी ना तेरी हेठली ते। के बात, किमे घणे बोल मारण लाग गे? अरे ना स्याणी, मेरी के हिम्मत मैं बोल मारूं? मैं तो बताऊं सूं, बता। इब, ए बेटी, तू दूर रहा कर इनते, तेरे माँ ते बांस आवे सै इनने। ना बाबू, थम नू मत ना बोलो। और दुख की घड़ी में अपना के अपने काम नहीं आए, तो और कौन काम आओगा? घमंड तो इसने रूप का था, और वो भी राम ने आज खोस लिया। जद तो कह्या करे, एक बार छाया आके जब धूप आगी, तो उछलना चाहिए आदमी ने, फेर छाया होगी उड़े ही। और माँ, मन्ने दुख इस बात का सै कि मेरा बाबू मर लिया और उनका फोन आया, तमने मेरे ते बताई भी कोन्या। मैंने तो उस्से दिन ते सोच लिया था, थम मेरे सब किम सो, पीहर ने तो मैं मुड़ के भी कोनी देखूं। अर या मेरी छोटी बेबे है, अर जब मैं थमने भी खो दूंगी, फिर मेरा हाथ पल्ले के रहोगा? ए बेटी, या बात तेरे तो समझ में आगी, पर इन जानवरां के समझ में तो ना आई। तो इसका बाप मर गया, मैं के करूं? मेरी गलती सै के? बिना दिमाग की भैंस, इब भी लाग रही उल्टी बोलण। मेरी गलती कोनी, सारी गलती इसे की है। तेरी सै, तेरी सै, तेरी सै, सारी गलती तेरी सै। तन्ने मेरे घर का नाश कर दिया। इन बहुआं का दिमाग नहीं मिलण दिया, कदे छोरे इकट्ठे नहीं बैठण दिए। बाबू, रहने दे। जितने मारूं उतने थोड़े। मन्ने बहुत पहले कूटनी चाहिए थी तू। रहने दे बाबू, रहने दे, रहने दे। अरे के रहने दे? इन्हें नाश कर दिया घर का। टीट में दाब दूं तेरा, जी तो ऐसा करे मेरा। इब किमे फायदा कोन्या। तो गलती होगी मेरे ते। गलती होगी तेरे ते? तन्ने बसे बसाए घर के ताला भिड़न का राह कर दिया। बस कर बाबू, ये भी मेरी माँ का गला पड़ रहा तू। अरे तेरा भी नंबर आ रहा है। गलती तो मेरी है। गलती तो तेरी है सै। तुमने माँ बेटा ने दोनों ने आज के बाद जे कोई सी बहुआं ते कुछ कह दी, अर तू सुण ले रे, जे घर में चौधरी बण्या, तो तेरी खाल ने तार ल्यूंगा मार जूतियां। गलती तो मेरे ते भी हो रही है बाबू, और आज मेरी करनी का फल मैं भुगतण लाग रही हूँ। वो घूम के मेरे धोरै आ गया। दिव्या, हो सके तो जीजी मन्ने माफ कर दिए। ना बेबे, तू माफी ना मांगे और क्यों मन्ने शर्मिंदा करे है? मेरी छोटी बाहण बरोबर है और तू तावली ठीक हो जाओगी। तेरी सेवा पाणी में किमे कसर कोनी छोड़ूं। गुंजन, आई बेटी किमे समझ में? आई किमे दिमाग में तेरे? ए बावली बेटी, पैसा, धेला, रंग, रूप, ए ये दो दिन का सै। आज उस धोरै, तड़के उस धोरै। बेटी, कोई भी रंग रूप ते कोन्या सोहणा होता, सोहणा आचार विचार व्यवहार ते हो सै। अर बावली बेटी, तेरी बड्डी भाण थी, तन्ने ए गैल, तू इकी बातां पे चाल पड़ी, इसकी पे, जिमा अपणा खुद का दिमाग नहीं। इन्हें तो अपणी ए बेटी का घर उजाड़ दिया होता, हैं? वो तो इसा होया कि मैं चल्या गया, जाके वो चौधरी आगे हाथ जोड़े ना, या मेरा भाई पुलिस में सै, इका भाई सै पुलिस में, इका बणा दूं पुलिस में गेर के। बेटी, आगे तै घर में कोई इसी बात ना हो जाए, अपने दोनों भाण रल मिल के रहो। ठीक सै, तम एक बार भीतर बैठ जाओ, मैं बेबे ने नुहा लूं। हाँ, ठीक सै बेटी, गट जा भीतर चाल।